तो भाई, क्यो रे वीरां, महल तो घणो ही मोटो बणायो, मांय होना री परत जड़ाई, महल घणो ही मोटो सणायो, तू बात छोड़ दो, पण दुखी घणा नी। हैं? महल घणो ही मोटो बणायो भाई, करोड़ों रुपया घाले न महल माळिया बणाया, कांसो री दीवार कीधी, तो सुखी नी हो, नी ना? सुखी वे कठा ती म्हारा वीरा, सही कह रियो, सुखी वे कठा ती। थोरा हारू तो बणाया महल माळिया, अने माँ बाप हारू कांसी झूपड़ी, हैं? तो सुखी कठा ती वे म्हारा वीरा? जण घर में थे महल बणायो है, जणी घर रो थे महल बणायो है, कांस री दीवार कीधी, होना री परत जड़ी, मांय घणा ही पिया था। वणी घर में माँ बाप नी तो वो घर घर नी। माँ हारू तो बणाई, माँ बाप हारू तो कांसी झूपड़ी, अन थोरे हारू बणायो महल, तो म्हारा वीरा आखी जिंदगी तो कदी सुखी नी वे। सुख भाळणो वे तो महल माळिया बणावो रे, जेड़ा बणावणा एड़ा, पहला माँ बाप रा पगलिया में पाड़ो। हैं? अपणा घर रा कुळ देवी देवता का के ठा है कि सबती पहला थोरा माँ बाप, पसे मैं। अगर थोरा माँ बाप सुखी वे थोरे घर में, तो मोरे सरणो माँ बाप रे जरूर नी पड़े। थोरे माँ बाप री दुआ ही थोरे कोम पर आवी अन कठी थोरे भटकवा री जरूर नी पड़े। सबती पहला थोरा माँ बाप, पसे भले मने थोरा घर में एंट्री देजो, बाकी पहला थोरा माँ बाप रा पगले पर पड़ावजियो। ए घणा जणा दुकान ओपनिंग करे जरे, हैं? कलाकार बोलावे मोटा मोटा ने। वणो कदी बोलणो ही नी आवतो कोई एड़ा एड़ा तो माय वणो ने लेन जाइन दुकान री ओपनिंग करावो। दुकान री ओपनिंग करावणी वे नी, तो थोरा सतगुरु, थोरा माँ बाप ती ओपनिंग करावो, थोरा माँ बाप रा पगलिया में पड़ावो। पसे उण दुकान री ओपनिंग करो, पसे भले थोरा कलाकार लावणा वे, जो लावणा है लावो, बाकी मने कोई टेंशन वाली बात नी है कि वणो कोई विरोध नी करतो, लावो लावो वणो रे, पण पहला माँ बाप री एंट्री दियो भाई। माँ बाप रा पगलिया में पड़ावो कि थी करोड़ों रो धन माल ऊभो कीधो है घर में दुकान, और बेन माळिया वणवरा माँ बाप रा पगलिया नी, तो वो दुकान दुकान नी, वो घर घर नी म्हारा वीरा। आखी जिंदगी दुखी रहियो, क्योंकि माँ बाप हारू तो बणाई झूपड़ी, अन थोरा हारू बणायो करोड़ों रो बंगलो, वो करोड़ों रो बंगलो नी, वो फेल है। वो समसण बराबर है म्हारा वीरा, वो घर घर नी है। कि माँ बाप हारू बणावे झूपड़ी, अन थारा हारू बणावे महल, अन पसे के मैं दुखी हूँ तो दुखी ज वे भाई। माँ बाप ने सुखी करो। देव काव के सबती पहला माँ बाप ने सुखी करो, पसे मोरे सरणे आवजियो। पहला माँ बाप रे सरणे, पसे मोरे सरणे आवजियो। अन माँ बाप रे सरणे गान वे कदी कोई रे चरणे जावा रे जरूर नी पड़ी। म्हारा वीरा लखे न राखो भले। माँ बाप ने सुखी करजो, बाकी दुनियादारी भले जख मरावे म्हारा भाई। बाकी जय हिंद, जय भारत। वीडियो हारो लागे तो शेयर पर करजो।